पप्पू रंजन जिंदाबाद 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 पप्पू रंजन जिंदाबाद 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 चश्मा छाप जिंदाबाद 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 चश्मा छाप जिंदाबाद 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 हमारा मोहर कहाँ लगेगा चश्मा छाप जहाँ रहेगा हमारा मोहर कहाँ लगेगा चश्मा छाप जहाँ रहेगा। आइल बा चुनाव भैया जी जल्दी से आई भैया जी आके अपना पप्पू भैया के विजयी बनाई भैया जी मौका ना गवावे के बाटे हो पप्पू रंजन के विजयी बनावे के बाटे वाट से जीतावे के बाटे हो चश्मा छाप हर लगावे के बाटे अब की जीतावे के बाटे हो पप्पू रंजन जिंदाबाद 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 पप्पू रंजन जिंदाबाद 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 चश्मा छाप जिंदाबाद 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 चश्मा छाप जिंदाबाद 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 हमारा मोहर कहाँ लगेगा चश्मा छाप जहाँ रहेगा हमारा मोहर कहाँ लगेगा चश्मा छाप जहाँ रहेगा। नहीं के हवा गौआ बिरना में बहत बारे पप्पू रंजन जीता तारे सब लोग कहत बारे पप्पू रंजन जिंदाबाद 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 10 नंबर वार्ड के उम्मीदवार बारे बढ़िया विचार बारे हो 10 नंबर वार्ड के उम्मीदवार बारे बढ़िया विचार बारे हो इनके ना भुलावे के बाटे हो पप्पू रंजन के विजयी बनावे के बाटे वार्ड से जीता